जय भवानी, जय सेवालाल। तम देखरेचो RB नायक TV Banjara YouTube channel. मार नाम छ रामजी नायक पवार, घम्या नायक तांडा, गाम मुनगेपल्ली, तालुका नारायणखेड, जिल्हा संगारेड्डी, तेलंगाणा। 16 तारीख, 11वो महीना, 2024 साल। रामराव महाराज जाधव, सावरमाळ, महाराष्ट्र, चंदर महाराज आणि रामलू महाराज, डोनगाव शक्तीनगर तांडा, तालुका जुकल, जिल्हा कामारेड्डी, तेलंगाणा। ये तीनी महाराज 4 महिना चतुर्मास व्रत पूरो किदे करताणी शक्तीनगर तांडेर माई आई बायारे मंदिरे कन भजन कार्यक्रम रखाडेचे। गायक कवि हरिभक्त पारायण विठ्ठल महाराज, बेलवाडी तांडा, तालुका गंगाखेड, जिल्हा परभणी, महाराष्ट्र। भजन कार्यक्रम स्थान शक्तीनगर तांडा, डोनगाव, तालुका जुकल, तेलंगाणा। शक्तीनगर निवासी नायक कारभारी, साधू संत मंत आणि नानक्या मोठे वयवर्धेन हमार ए जागे पर्या आणो म्हणजे एक कृपा चावस। म्हणजे हमने कृपा काई साधू देव दिकेर छेनी, हमने प जे आतायर जे कृपा छ। अब जत्ते लगू गुरुवर्य रामराव महाराज सावरमाळकर, अब गुरु ई शब्द मार पुरता छ। सांभळे का? गुरु ई शब्द मार पुरता छ। पण आतेती अंग पूजनीय रामराव महाराज सावरमाळकर नाम वरो तम वापर करणो। कारण का आई भजनेरो छंद जे लगायो, भजन जे शिकायो, जको म वरेच कंती शिकू होस। आणि हमार आयच करतानी भेट असो छेनी। जना चतुर्मास करेन अंग दिदनेती जाळोस वदनेती फोन, नाना कतची विठ्ठल पिलू, म चातुर्मासेन जारो छू। ठीक छ नाना। तरी चातुर्मासेन बेसेर वणा परबाती फोन, सांजणा फोन, दोपेर फोन। तरी प्रेम द्यावा, प्रेम घ्यावा, प्रेम जगाचा विसावा। अतरा प्रेमेर माई जर आपण गुरु शिष्या जर ओर श्वास लिदे तो मारच कोनी, ए बेटे जेन सुद्धा ओर संस्कार कळे, संस्कार। करताळीन हमारे तांडेरो भजन करी चंदर महाराज और नंतर रामलू महाराज, सावरमाळेरो हमारो रामराव महाराज और नंतर तांदळीरो बालाजी महाराज आणि हमारो तबलकरी म्हणजे हम वन चंद्र महाराज काचा। आणि हमारो कमीत कमी प्रसंग आणि संघर्ष तो हमार रामराव महाराजेर जे झिलक्या छ, मन वाटत तीन टापा बदल गे। जनाती संघर्ष आज 15 ते 16 वर्ष वंदन हेगो आणि जनाती करताळीन वर कृपा दृष्टीती आणि वर आज्ञाती ई भजन बोले मावस। म काई भजन्या नव्हे किंवा मन ई भजन बोलेरो छंद छ। फक्त नाना मन तारो परिसर देखेर छ। तमारो ए डोळाती परिसर देखो जना मन वृंदावन गोकुळेर नाई वाटो, गोकुळेर नाई। करताळीन म्हणजे वेडा वाकडा गाईन देवान दास तुझा होईन। म्हणजे केतु आवच, म्हणजे दी शब्द भगवाने नामेन आवच, वत्राच बोलोचू। मार अत्राच विनंतीच, हेट बेटे जेना ये नाना, मामा, भाई बन आणि मार लारे काकी, दादी, बेने समान। वो से हेन एकच कळू का, लावूनी मृदंग करावे भजन, आवडीने घेऊ ब्रह्मरस। ई ब्रह्मरस आवडेती ले से हेताळीन जे कळणो। सेवालाल। बजरंग बली हनुमान। गुरुदेव दत्त स्वामी महाराज की। बोला राम रे राम राजा राम। राम रे राम राजा राम। वा, वा, परत कमी। आजो, आजो। हो, हो, हो। शक्ती लागी ती लाचू मळला। काई पाडो उलायो उलटाना। बोला राम हो, राम राजा राम। हा, हा। वा, वा, वा। हो, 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 हो। काई केच? राम रे राम राजा राम। कनातीच वसन? कनाती महाराज। बोला राम हो राम राजा राम। ये नामेती साधु संत जपी तपी ऋषी मुनी आपणात बेटे जेरो उद्धार हेगो। करताणीन चंद्र महाराज हमारो भजन लिदो। कुण कच देव पायनी रे भक्तुन जान पुराव दे कोनी। पुराव जर दिटे तो ये नामेती ऋषी मुनी साधु संत आपण जे बेटेचा ये तरण जावा, तरण। कारण का विलक्षणेरो पिरियड, येरो जोडीदार वेगळीच आणि वोरो जोडीदार वेगळीच। आणि येरो जोडीदार वेगळीच। रूट, हा, फुटरीची। जेर सारू क्यो मा, वसंत आणि धोनीराम बोलो रामकृष्ण एवढी काढ दो। जेर सारू क्यो, काई मीठो प्रभु तारो नाम। यावडे तिल रे ते महामात। बोला राम हो। वा, वा। वा, वा, वा। ओ, हो, हो। नाम लिदी देख मीराबाई। उत जेरो पेला पजाई। बोला राम हो। वा। वा भाई वा। हो, हो। अब जय जय राम कृष्ण हरी। नाम कतराच? जय जय राम कृष्ण हरी। का केरच? सातवो आणि आठवा अवतार। कतरा अवतार? सातवा आणि आठवा अवतार छ। अब हानू जर दिटे आपण जय जय राम, जय म्हणजे रामेरो हेगो, राम म्हणजे दशरथेरो हेगो, कृष्ण म्हणजे वासुदेवेरो हेगो। बरोबर छ? हरी तो एर तीन अवतार होस। पछ वोरो विचार असो छ। ई भजन सांभळन गणपती चव्हाण मत्तुरी तांडा, ओ नायके सावंती 101 रुपयार पारितोषिक आवस। पछे नामेती साधु संतेरो उद्धार हेगो करताणीन येन पूर्ण केगेच। नाव घेता राहू नका पुढे, जामीन आहे। जेर सारू क्यो म वसा। बोला राम हो, राम राजा। Hello, hello. हो, हो, हो। पछे नामेती जनारो उद्धार हेगो, मीरारो उद्धार हेगो, भक्त प्रल्हादेरो उद्धार हेगो, गोरोबा काकारो उद्धार हेगो करताणीन रामराव महाराज सावरमाळ ओर सामती 51 रुपया, चंद्र महाराज शक्तिनगर ओर सामती 51 रुपया, गोपाल महाराज शक्तिनगर नी? ओर सामती 51 रुपया, जयराम जाधव ओर सामती 51 रुपया। प्यारे भाइयो, 51 दिने, 20 दिने, सेन धन्यवाद। पछे नामेती तरेर चकू, पण नाम कसो लेवण लागच? भावे गावे गीत, शुद्ध करोनिया चित्त, तुज व्हावा हे देव परी वाचेचे। भाव चावस। भावे गावे गीत न शुद्ध करोनी चित्त। पण शुद्ध हेगो। नाना, तोन खाणो कसेको छ? बेटा, ये तीर्थेरो पाणी आणि येर माई केलागो चावळ। ये अतराज केलागो मारो खाणो छ। आंगड्या पक्षीन पाणी, नंतर गौ मातान पाणी, शेन खराताणीन केलागो मारो पुन्हा खाणो नाना। फार कष्ट छ। हीच थोर भक्ती आवडते देवा, संकल्पावी माया संसार। कष्ट काढो करताणीन म वोन नाम दिनो, पूजनीय। आणि खासच भक्ती यात्री सोपाच काई हो। 6 महिना दन छ। कतरा दन? 6 महिना। हमनेन कालेन आमंत्रित वेतो जको मनक्यार फुटाफुट वेगी रंगू। मनक्या लाभे कोनी, आताणो हे कोनी। नाना रिशेम आवगो, अरे रूप डगर जाए, जेर नंतर तम काई देखेवाळ छो। तिचे नाना उतार चुक छेनी केलागो, मारो योग खराब, करताणीन मन देखेन मळो कोनी। तरी भी भगवानेरो काला फुलेर वर्षा, ई अतरा जरी देख लिदे, फक्त 6 महिना दन हेगे, ई भेट हेणो आणि इंदूर गाठ हेणो, अतरा जरी मळगो, तो हमार समाधानी हेगी, समाधानी हे। रूप पाथर आलो छेनी। सुखे झाले ओ सजनी। रूप पाथर आलो छेनी, सुख झाले ओ सजनी। रूप पाहता लोचनी, सुख झाले हो साजनी। कनाई देखो, ये डोळाती संत आत बेटे जको हमारो चंद्र महाराज, संत वाटणो हमार रामराव महाराज, संत वाटणो सुधाकर महाराज, संत वाटणो रामलू महाराज, संत वाटणो ये तांडेरो नायक, संत वाटणो। आणि येर माई म काई क्यो, भावे गावे गीत, शुद्ध करोनिया चित्त। केती शुद्ध होचो? केती शुद्ध छ? ये डोळा कनेती पापेर सुरुवात होच। कतेती? ये नजरे कनेती जर आपण एखादीन कमी समजते हिये, आणि कतराई जरी भक्ती किदे, पावन हेवाळा। बहुत सुकृताची जोडी। म्हणून विठ्ठल याडी। बहुत सुकृताची जोडी। बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठल आवडी। करताळीन का केर छ? रामलू राठोड, शक्तीनगर तांडा, ओर सामती 51 रुपया आणि हरी राठोड, शक्तीनगर तांडा, ओर सामती 51 रुपया। अशोक कांताबाई चव्हाण, अशोक फुलाबाई चव्हाण, शक्तीनगर तांडा, ओर सामती 51 रुपया। बंशी महाराज जाधव, शक्तीनगर, ओर सामती 20 रुपया। करताळीन तिसरे चढवाम केऊ, सर्व सुखाच। ई रूपवाळी हमार नानार छ, आवडतीच करन लिदो। 6 मिना दन हेगे, ओर चक्र। म तो केनी, जे पूजनीय छ, जे गुरुजन छ, ओर आंग कोनी जाणो, ओन कच गुरु आणि ओन कच शिष्य। तो चतुर्मास का छ? क्यों? हमारो जे गावकरी चंद्र महाराज। चंद्र महाराज, क्यों? जना नारद विष्णु भगवानेन सुद्धा पूछे हो, जलेम चतुर्मास कर, चतुर्मास कर, चतुर्मास कर करतानी स्वतः राणीन विष्णु भगवान विचारो, राणी, आवगो पै, जना केलागो राणी, चतुर्मास कर। प्रभु, तार मार केलागो, सुंदर सेवा भावी छ, सुंदर एरोज केलागो, म बी चतुर्मास करेवाळ्या। जना रंगो बद्रिका आश्रमेर माई हातळी परियार लेताणी जेन अनुसया माता केरे छ अंकुश। हा। तू केरतो नी, अब ये लोग बोल रहे तो ना आवाज काई करे, म काई गण्या नाही चुका। जना हातळीर फोडाप चतुर्मास अनुसया माता दत्तात्रेय करताणी चतुर्मास किदी सेवालाल महाराज की। राणी केरी छ पतिया सोगो छ। राणी केरी छ पतिया सोगो छ। तारो आयुष्य चालो थोडा रे गो। तारो आयुष्य चालो थोडा रे गो। हीरो। माणिकोरी रे। हो, हो, हो। देखो, अब जना पण विष्णु भगवान लक्ष्मी मानी कोनी, महादेव पार्वती मानी कोनी, जना अनुसया माता दत्तात्री चतुर्मास किदे। ई थोरसेको तमारो मुहूर्त जेन कच। काई? मुहूर्त जेन कच। मुहूर्त कतरा? 3:30। कतरा? 3:30। जो आजेरो जे मुहूर्त छ, एन त्रिपुरा पौर्णिमा कच भाऊ। कुणसी? त्रिपुरा पौर्णिमा। वो दन काहीतरी हमारो रामलू महाराजेरो सावर माळेरो आणि हमार तब्बलकरीर पुण्याईर कतीतरी लारेर जन्मेर माई पुण्याई रकरन ये दनेर आज उतराई चतुर्मासेर आणि 6 मिना चतुर्मास घडो। जना कोईतरी केनी वाल्या कोळी, वाल्या कोळीन पूर्वी जन्मेर पुण्याई छ। सांभळो, जनावर उद्धार ये भाऊ, पापी छेनी। आज एक वात कूं तमने, अभंग गाय, काई? हमारा चंद्र महाराज गाय तो काई को, धन्य आज दिन संत दर्शनाचा, अनंत जन्माचा गेला। मज वाटे त्यासी आलिंगन द्यावे, कधी न सोडावे चरण। ई प्रमाण तमने थोडसेको मारी वारकरी जत्रा भजन्या छ की वंदून प्रमाण दिनो। कारण का? धन्य केन केलो? 5 वर्षेन सरपंच निवडन आवगो धन्य ओन केलो। 5 वर्षेन आमदार निवडन आवगो धन्य ओन केलो। जे योगी 28 विटेवरी उभा, वामंगी दिसे कतरा छ? योगी 28। जे पुंडलिकेन धन्यवाद देणो, वैकुंठेती कतरा तरी धन ताबेम रकाड मेलोस, ओन धन्य आज दिन, ओन केणो धन्य। म्हणजे धन्य केनी बी आपण केऊ सकाचा, कारण का आपणे मऊ छेनी, आपणे कतकू आपण ई आपणे कळेनी। पण खासच धन्य आज दिन अनंत जन्माचा। कतरा दन हेगे पांडुरंग विटे उभो जे? 28। योग ताणी वत्तच उभ कर मेलोच, आवडी भक्ती छ। भक्ती सोपा छ? केऊ याडी बापेर सेवा सारू पांडुरंग तीर्थ घडो। कशा सारू? पांडुरंग। दोई जणार माई वांदो लागो करताणी तिरुपती घडी। अन जेन गर्व आवगो करताणी रामेश्वर घडो, रामेश्वर।